मैं बीमार पड़ी। बेरा सै बीमार है फिर, तो मन्नै सारे घर का काम तो कर दिया, और 2-4 घंटे जाके आऊंगी, माँ की आंख दिखा के आणी है हॉस्पिटल में। बेटी, तू सांझ का नाम लेके जावै सै अर फेर आमती कोनी। तू मत ना मेरी आंख्यां में धूळ। माँ, मन्नै बेरा है तेरी आसंग कोनी, आ ल्यूंगी सांझ तै पहले, पागल कोनी मैं। अच्छा बेटी, तू न्यू बता, थारे घर में और माणस कोनी, तू आंख दिखा के ल्याओगी उसकी के? आ बेटी, तेरी भाभी रही घर नै। माँ, माणस तो भतेरे हैं, पर मेरी माँ की चिंता किसे नै कोनी। सब नै थारे जिसी कामल बहू कोनी मिल री। जद्दे बात आवै है थमनै। बेटी। और मेरी बात सुण, दवाई दे दी है और पाणी गरम करके धर जांगी। मैं आ ल्यूंगी 2-3 घंटा में। देखो हॉस्पिटल में कितना के टाइम लाग्गै। ठीक सै के? ए ठीक सै, तू तो बड्डक बड्डक जवाब बहुत देवै, मन्नै बोलणा ना देती। अच्छा ठीक सै, कोनी दूं जवाब। छोरा का फोन। फोन करके ना कहिए, अक गाम गई सै, के है के नहीं। मेरे धोरै बड़े फोन सै, उसा का पड़ोसियां के धोरै फोन आवैगा, के जवाब दूंगी? फोन आण तै पहले आ जाइए। पहले ही आ जाऊंगी। और जब मेरे आण तै पहले आया फोन, तो ठाण की टाल कर दिए एक बार, जरूरी कोनी ठाणा। ठीक सै तो बेटा, काढ रहा था सा। हाँ, बहू नै कहूंगी, थोड़े लत्ते धो देवेगी। न्यू कह री थी, माँ सर धोऊंगी, घाम लिकड़ रहा सै। आ जाण दे, ऊपर आवेगी। माँ। हाँ बेटा। क्या कर रही है? बेटा, बैठी सूं, धूप सेक रही सूं। ओहो, 4-5 दिन तो काढ़ी है धूप भी राम नै। और, हाँ, फिर या नै कह दे, थोड़े लत्ते धो दे। माँ, मैंने सारा काम सलटा दिया है और एक बार भाज के घरां जाके आऊँ। क्यों, क्या काम आ गया बेटा? काम किमे ना, वो मेरी बुआ के भात सै और कपड़े लत्ते लेणे सैं, वो भात नहीं उतरण आओगी। तेरी बुआ के भात सै, तेरी भाभी मेरी रही। बुआ के नहीं, मेरी पड़ बुआ, मतलब मेरे बाप की बुआ के। हाँ, तेरे बाप की बुआ, थारी तो दादी होगी वा। फिर क्या हो गया तो? हाँ, तो तेरा के काम बेटा? काम किमे कोनी, वा भात नहीं उतरण आओगी तो माँ नै सूट साट लेणे हैं, फिर जाऊंगी, दुआ के जाऊंगी। माँ, या कोनी रुकै, या जागी। इसनै रोज की रोज तीसरे दिन बहानो चाहिए। बहाना क्या हो था? ब्याह की भी कोई झूठ बोलूंगी के? बेटा, मैं प्यार तै समझाऊंगी। समझा ले माँ। समझा। प्रिया बेटा, न्यू करिए, देखे, भात का कपड़ा तेरी माँ सै, तेरी भाभी सै, वो ले आवेंगी। माँ, मेरी भाभी नै कोनी ज्ञान कती भी, समझे? जद सारा काम करना पड़ेगा हो। इसनै सै माँ ज्ञान, या जागी उनके तीसरे तुवाड़े भी। देखे बेटी, हाँ। एक डेगचा पाणी का उबळण लाग रहा है, थोड़े से लत्ते धो। ठीक सै ना? बस का टेम हो रहा है, कोई जा थारा बेटा जहाज में बिठा के ले जाएगा, जो काम सलटा के चली जाऊं। या कोनी नुहावै, आगला नुहावेगी जाके भी या। बेटी, बेरा कोनी घटी बंधी, तू तो अपणा आप ए समझ ले, अर अपणा आप ए चली जा बस। अब मैं क्यों जाऊं, मैं बता के जाण लाग रही। ए माँ, बैंड बजवाऊं? तै मन्नै हाथ बांध राखे थे मेरे, और मैं इसको 1 मिनट में गंडो कर दूंगा, तू मन्नै। अच्छा। अरे रुक जा, तू 1 बजे। ए तो रुक, रुक की। इसका टेम ठीक है माँ, इतना टेम कोनी, बस बताण आई थी कि मैं जाऊं सूं। और सांझ ती आ लूंगी, जब बाजार में टेम लाग गया ना, तो फिर तड़कै नै आऊंगी सवेरे। बेटी, गैर टेम तो आइए मत ना। तै भी काढ राखी माँ इसनै। इब के टेम हो गया रे? जूत बाजण 3 मिनट रह रही माँ। सुलटा बतला लिया कर सारी हाण, उल्टा मतना बतलाया कर। तन्नै जूता तै सिवा कुछ और भी अच्छा लागै सै? तू माँ तीसरे दिन उसनै घाल दे है, ले हर उसनै तैयार कर दे है। फिर क्या बात होगी? आड़ै बिठा ले, आड़ै बिठा ले उसनै। तेरै अक्कल आओगी, लेट आओगी। अच्छा, मैं तैयार करके भेजूं हूँ। दिख्या कोनी, दबड़ दबड़ खुद तैयार होके नै आई सै अर आके नै कह दी, मैं जाऊं सूं, हैं? मैं बोलूं था, जित तो तू चुप करा दे मन्नै, हैं? मैं उसके आड़ै गोसी भर दूं, मार मार रैपटे। बेटा, मारणा भी ठीक कोनी। माणस की ढाल एक बारी समझाया करै, उसकै अकल नहीं लागै ना, तो बाद में पछतावेगी। मैं बताऊं के माँ, छाती में आदि गेर दी सै। माँ, इसी बींदणी मन्नै कोनी चाहिए, रोज तीसरे दिन गाम जाया। के तो समझा लिए, ना बकाला मैं छोड़ूं नहीं वो, बता दी है। बेटा, हाथ भी ठाणा ठीक कोनी। ना। कित लाग जाएगी। ये बकाला माँ मैं छोड़ूं नहीं को, बता दी है। हाँ। कित चाल्या? मैं जाऊँ एक बार खेत में जाके आऊँ। जाया खेत में, छोरा का भी तरारा डट्टा है कोई नहीं। वा तो कुछ कुछ है, अर यो जजमान कुछ कुछ है। जान मरण में मेरी आएगी। न्यू ना पड़ूं तो कुआ, न्यू ना पड़ूं तो झेरा। वा हाथ सब देसी तैयार होके ना, मैं जाऊं सूं, छोरा सै इसका तरारा डट्टा ना। कितनी देर हो गई, आए नहीं इतने। बैठी हूँ, बाट देखूं थी आपकी। अच्छा। ले आए पीसे? हाँ, ले आए। कितने लेकर आए? 10,000 ले आए। 10,000 क्यां तै लेकर आए? 5,000 बतेरे थे। क्यों? बड़े भात भरोगे? हाँ। इतने जरूरी सै, 5,000 में अपना काम चाल जावे। भात नहीं होंदा। भात होवे सै, इतना खर्चा करना जरूरी है के? इतना में 10,000 में के खर्चा हो है? घणा ए खर्चा हो जाए थोड़ा थोड़ा करके नै। ठीक सै, ले तू तेरी मर्जी तै करेगी जिस तरह करके आ। मैं तो बढ़िया ही करूंगी, ठीक? ठीक। हाँ, और चा पाणी लेके आऊं किमे? बस। के बात है? बताओ, चा पीण नै जी करेगा, आधा खर्चा में काम चलाओ तू। बढ़िया सै, थारा खर्चा भी। कोनी होंदी छोरी छापरी के खर्चे लाग्या करें ब्याह में, रोज कोनी होंदे, ठीक सै ना? इनके तो रोज ब्याह आ ही रहे हैं, बताओ। ठीक सै। कदे किमे खर्चा, कदे किमे खर्चा, थमने कोनी दिखे? मैं देख के चालूं, मन्ने चलाणा है घर। ठीक सै, तो ले तेरी मर्जी तै कर लिए जो कुछ करे। हाँ, तो मैं कर लूंगी फिर। ठीक सै। हाँ। रोज बारिश आ जा सै, कितना ए सुखा लूं, फेर न्यू के न्यू पावे ये तो। चालां के इब, अक आड़े सांझ करेगी? दिखे कोनी, थोड़ा यो काम रह रहा है, यो तो कर ल्यूं। यो तो होंदा रहेगा, माँ गेल बाजार में कोनी जाणा के? तो बाजार में भी चली जाऊंगी, के वार हो रही है बाजार में, यो काम पड़्या रह जाएगा फिर। सूरज कित आ लिया, थोड़ी देर में ढल जाएगा, जाडे के दिन है। किसी बात करे है, आज सारी खरीदारी करवाओगे के? पांच सात सूट ल्याणे हैं, लियावांगे। हाँ, बेरा है, सूट तो पांच सात ही ल्याणे हैं, फिर उस बाजार में बढ़िया भाज लिकड़न का तो कोनी बेरा थमने, अर लेट होगी तो यो और काम मन्ने करणा पड़ेगा डांगर ढोर का। अच्छा, तो या बात थी, इस बात की चिंता हो रही थी तेरे, अक डांगरां का करणा पड़ेगा, वो तो वो भी करणा पड़ेगा। बाजार में जाए पाछे बेरा नी कितना टेम लाग जा। या तो सोच के जा है, आराम तै जागी, लेट तै आगी, काम करा कराया मिलेगा। ये किसी बात करे है, मैं तो तैयार भी हो रही सूं। बता, और के करणा सै, माड़ा सा कर लियो है, पर तेरा तो तावळ हो रही सै। चाल, फिर न्यू कह देगा वार करे सै। हे भगवान, कदे वार ना होगी हो। अरे, इब तो सवेरे ही जाऊंगी बस, इब कोनी जाया जा, घणी लेट हो जाएगी ना तो। और प्रिया जी। तुम बात हो रही है। भाभी, ठीक सै? हाँ, और ठीक सै भाई? ठीक हूँ। भाजम भाज के घर नै जाऊं थी, थम कित आ रहे हो घेर मत है? हाँ। अच्छा है, आ जाओ तो। के बात? इसा सुथरा सूट पहर के घेर में बहुत गई तू काम करण? हाँ, मैं तो तैयार हो रही सूं बाजार में जाणे खातर। ब्याह का लत्ता कपड़ा ल्यावांगे ना। हाँ, हाँ, आ गया था माँ का। अच्छा, जाते ही थम आगे के? और आणा तो था ए, बेरा मन्ने किसे एक थम न्याल करो हो, बठवाया और बाबू का बिल चोखा सा रुपया का। सही करया प्रिया, तू आगी। इन्ना तो बाजार में बड़न का बेरा, लिकड़न का कोनी बेरा। तो जीजी, इतनी तावळ थी के? चप्पल और जुराब पहरे, जूते तो पहरण दे। ए भाभी, मौसम देखे किसा हो रहा है, बादलवाई कर राखी है, गर्मी लागे मन्ने तो कसूती। और फिर माँ का फोन आ गया, पहले तो तावली तावली उड़े का काम निपटाया और फिर उरा का करया। मेरे जी ना काम बहुत घणे हो जाए हैं। तेरी जितनी फुर्सत हो ना, तो बेरा ना किसी सुथरी सिंगरी हांडूं मैं। ना जीजी, न्यू क्यों कहो हो, काम तो मन्ने भी घर का सारा कर लिया। यो काका नौकरी लग गया के? ये छुट्टी आ रहा था। अच्छा रे। बताई कोनी तेरे तै? ना, ना, मन्ने इन बातां के बेरा, घाटे मतलब राख्या करूं मैं, काम तै काम रहो बस, बहुत सै। ठीक सै जीजी। अच्छी ये बात सै, कट्ठे चालांगे, हैं, थमने भी थोड़ा बेरा लत्ते कपड़े का। और हाँ, तू तो करा कहेगी, सांझ नै उरे रुकूंगी मैं, कितना काम हो जाएगा तेरे जी नै रोटी टुक्का का, अपना काम करिए, के जरूरी सै गैल जाणा? कोई बात ना, तावली आ जावांगे, तो तीन जणी होगी ना आपां। ए, इसने भी हांडण का शौक सै भाई, आया के साथ आई, गया के साथ गई। फिर तू ए दादी बणे थी, तो मैं इतनी दूर तक क्या ना पड़ के भाजूं, मन्ने बता ही दे और फोन पे। कोई ना, तैयार माँ चली गई हो, याड़े रह जाए काम। अच्छा, मैं तैयार हो रही, मैं ना जाऊं के? अरे, पूरे माटी की गाड़ी थमे गिरवा दो भाई, ये तो कोन गिरवावे कोई भी। ए, मेरी तो कोई सुणता ही कोनी। ए, तेरी सुणा लिया, तेरी ही सुणांगे, बता। मैं न्यू कहूँ थी जीजी, आज मैं मेरे लत्ते कपड़े ले आऊंगी, फिर थम जाई जाइयो, और सामान लेणा हो जद। लत्ते कपड़े ने के तेरी सागी ननद का ब्याह है? तो पहरूं तो गी मैं। फिर पहले के ल्यार कोन राखे कती भी, किसी बावली बात करे, पहर लियो उनमें तई। वो तो सबने देख ली, वे पहरी जाऊं। मैं ल्या दूंगी मेरी धोती, भतेरी पड़ी है। अरे मैं ल्या दूंगी ना मेरी धोती, कह रही हूँ, घणी पड़ी है मेरे धोरे। मैं तो सूट भी ल्याऊंगी। माँ जाणे बेबे, और तेरा सुसरा जाणे, रुपये देगा तो लिया है। माँ। हाँ। प्रिया। ए बेटी। ठीक सै माँ? हाँ, तू बता। मैं भी एकदम ठीक सूं। देखिए। और चलो, बढ़िया है, बैठ। आए माँ, बाबू रुपये ले आया होगा। ए, तू के चौधरण लाग रही सै, जो तन्ने बताऊं, के मतलब तन्ने? इसके हाथ में कोन धरे होंगे, दे दे कित तै काढ के। ना जीजी, वा बात ना है माँ, फिर बाजार में भी तो चालना है आपां ने। तन्ने के लेके आना है? माँ, सूट लेके आऊंगी मैं। क्यों? घणा खर्चा करवाना है के? सूट लेके आऊंगी। फिर माँ, ब्याह में तो नहीं। बाण बेटी घर में आवे ना, तो पहले चा पाणी की बूझ्या करे। थारी या पंचायत तो फेर कर लियो और के आण तै पहले कर लियो और। तो चाह तो मैं ही बना दूँ हूँ। अरे माँ। हाँ। मेरा तो ले आओगी सूट? ओ रे, फेर नू करिए, धोती ले आइए, और उड़ै बाद में ले जाण की बजाय पहले मेरे ती दे दिए, तैयार कर लूंगी, नू है सीधी ब्याह में, फेर उड़ै पहर लूंगी मैं। और टाइम मिला ना मिला। हाँ। ए, चाह बना ल्या। तो पहले न्यू तो बताओ, मैं भी चालूंगी ना साथ। तै चाह बना ले, प्रिया और माँ चली जाएंगी, तै बता माँ, इसने ले चालेगी कि नहीं? कोनी जाना, हम दोनों जावांगे। तो ठीक। माँ, मन्ने सारा तो काम कर लिया, और घेर का भी कर लिया, इब भी ना ले जावे के? इब नू कह दी ना, घेर का यो रह रहा है, और कर लूं, वो काम कराइए तै, ये जाएंगी बाजार में, चाह बना ले। इसने डक डक करते हांगना है। अरे एक बात बता, कितनी वार हो जाएगी, फेर घेर का भाई करेगा के? ए भैया, आज मैं तो किमे ना हो, कर लेगा। शाम ने रोटी टुक्का का भी करना है, नू कोनी बाजार बाजार में जाओगी तू, जा। ठीक सै माँ, फिर ब्याह में भी टाले कर दूंगी मैं, थम ए चले जाइयो। जा फिर। ये क्यों करना सर फुला के गई सै? घणा। के बात भाई, इतनी सिर पे किस तरह चढ़ा राखी तने? मन्ने तो कोई कोन चढ़ा रख्या, आपे चढ़ रही है। अच्छा, उसकी इतनी हिम्मत कोन्या, वा नू नास फुला के चली जा। दो उठती का टेक्या करे और दो बैठती के। म्हारे टाइम में ना हमारी सास धोरे बैठी होती तो म्हारे बोल ना लिकड़्या करता, अर या चप्पर चप्पर बोल जा है। दो रैपटे लाग गए तो घर में बैठ जाएगी, काम भी तो करना होगा। जा उसने समझा दे, मुंह ना तो फुलाण की करेगी टाल। इस तरह सिर पे बैठा राखी सै। माँ, मन्ने तो ठीक ना लागी ये बात कती भी। और उड़े भी सौ सवाल जवाब करे थी, किस तरह आणा हो गया, क्यों, के हो गया, बता इसने के मतलब? ना, नू कह तन्ने पूछ के आऊं जाऊंगी मैं, हैं? ठीक सै। हुक्म दिया कर, तेरा जी करे जब आ तू। कितने रुपये लाया सै बाबू? ये 10,000 लेके आया सै। अच्छा। हाँ। 10,000 में सर जाएगा? 5,000 में सारूंगी मैं, 5,000 अपने देख लिए, जो तने लेके आना ले आइए। ना, मन्ने तो तू रुपये ही दे दिए, मैं आप ले आऊंगी जो मेरा जी करेगा। अरे एक धोती तो तू ले आवेगी। हाँ। ठीक सै। और बता, बटेऊ का काम धंधा किसा चल रहा है? ठीक चल रहा है माँ, बस हो जा है बढ़िया गुजारा। आज बुड्ढी भी छो में आवे थी, बोली परसों तो गई थी, आज फेर, मगर काम हो जाए तो जाना भी पड़ेगा। और फिर ब्याह का काम नू, घणे काम हो जाए हैं ब्याह में तो। ए माँ, छोड़ दे ना, बस ठीक सै। बोलण ना दिया कर, बता दिया कर सीधी, ठीक? ए माँ, मैं खुद ए कोन बोलूं, उनने बेरा है, या जागी बेशक तो किमे हो जाओ चाहे। ठीक सै, तू अपने चलाती रह। ठीक। सांझ होण आली है, इब ताईं कोनी आई है। मैं बूझ लूं एक बार उसने, ना फेर न्यू कही मन्ने लेण कोनी आया बस स्टैंड पे। घणी जबान चालण उसकी। हेलो। हेलो। आई कोनी इब तो पहली? कोनी आऊं मैं आज, सवेरा आऊंगी। तन्ने यो घर दिखा कोनी के? ले, घर के गैल लेके गई हूँ मैं मेरा, उड़े छोड़ के आई होंगी। फेर काम तो आड़े भी सै, या माँ दुख पाण लारी। हाँ, हाँ, एक आध माणस की रोटी बनानी है, के दुख पा ली माँ, लामणी करे आई। तू आड़े रह जा फिर, एक कमरो बनवा ले, आड़े रह जा। ठीक सै, रह जाएंगी। हाँ। तेरा यो बहम भी मेट दूंगी। मेट दूंगी बहम, माँ सै या दुखी हो रही रोटियां बिना आड़े। हाँ, हाँ, दुखी हो रही है, मेरे तो पहले के नौकर ला रखे थे। नौकर ला रखे, तन्ने तो शर्म सै कोन तेरे तो। मेरे तो कोनी शर्म। ठीक सै, फोन काट दे। हाँ। राजी खुशी की पूछण ना तो फोन करा कोनी। फोन काट दे, फोन काट दे। आड़े बसा देने को तू। इसी बींदनी ते तो मैं कुंवारो रह जा, वो ठीक थो। सोमबीर। हाँ माँ। किसने छो मारया सै? ना जा, मैं बैठ जा, छो में क्या रे, वो तेरी एक बार सै ना बींदनी तारा। पहले आई इसने देख की, मैं नाट्यो थो, मैं आया कोनी घणी काम में ले, ना करो मेरो ब्याह, धक्का तो फंसाई दियो। भाई उसने लगा दिया छाती का पां, वा कह के कुछ जा अर करा अपने मन की सै कुछ। तेरा छाती पे पां ला दिया, कोठी चिंड दी मैं तो छाती पे उन्हें। फोन पे पटापट पटापट बोले, जवाब दे थी। सामने कौन करे घर आला ही किमें। आ लेण दे, तू टेंशन मत ना ले, उसने देखूंगी मैं। मैं न्यू सोचू थी, कोई बात कोनी, मैं बोलूंगी तो छोरा छो में आवेगा, इब तन्ने देखनी है या। मटिया तेल गेर के आग लगाऊंगा आंधी ना, आंधी। गलत काम नहीं करया करते ना, बेटा। मैं छक लियो माँ, इसा घर वास्ते ते। मैं छोड़ू कोनी उसने। आए, आंधी आंधी मटिया तेल गेरूंगा और माचिस लगाई दूंगा। मान जा, उल्टे काम ना करया कर। आ, लोवे ना जी तू भी, ना ते से तू पुलिस जाएगी उसको मैं। और के? हाँ। मेरा आगे जबान लड़ाओ पटापट, पटापट। इब न्यू देख बेटा, ये 250-300 गज में का कोठी सै ना, तो मेरे तो झाड़ू लकड़ती ना बेटा, मेरे तो आटा गूंद्या जा। मैं कही थी, इतनी पढ़ी लिखी ना लियावे, कोई भला घरां की लिया ना, सुथरी बहू सै मैं तो या ल्याऊं, लिया ही वे, लिया बहू। और तन्ने तो उलाने दे। ठीक सै बेटा, तेरे दिन सै तू कह ले, अनपढ़ भी सी फली फोड़न सै अर पढ़ी लिखी भी। अनपढ़ सै ना अनपढ़, अनपढ़ ना सारी घटी बधिया बेरो सै। हाँ। और सेवा करे वे। या तड़के ही जाया करदी स्कूल में झोला टांग के, कोई यहाँ ऊँ टेम्पू में, कोई यहाँ ऊ बस में, कोई यहाँ क्यां में। जै अनपढ़ ल्या देती ना तो चिच्चड़ की ढाल चुन चुन खा लेता मन्नै, अक यो के ल्या के छोड़ दिया मेरे धोरै। ईब कौन सी मेरे तू किरण वा ल्या राखी सै? ईब तो अगली फार्म भरै सै। भर ले, भरा ले तेरे फार्म। हाँ। गेल ना रह जी तू भी। लागेगी, तू देख लिए। लागेगी दारू के। चोखा। बसा ले अपना घर। हाँ, छोरी नूण क्यां में ना धरी सै। अच्छे अच्छे लिखे पढ़े बाळकां ना थ्यामती। मैं तो दूसरा ब्याह करवाऊंगा, इसने तलाक दूंगा। तो हाँ। कदे जेल की चाकी पीसै। तेरे धोरै बैठना बेकार सै। हाँ। ठीक है। देखी बंदड़ी। 24 घंटे माथा में तोड़ी गेरी रखेगा, वा तो सै के मैं पटकरने, उस तै चढ़मा यो छोरा सै। इन्हें भागी जागी। तो और के करूं, पड़ोसियां के चली जाऊं के इब? तो और काम कोनी, डांगरां तै पाणी प्या के आई घेर में? प्या आऊंगी, मेरा काम सै, मेरे याद सै। ये मन्नै याद दुआना पड़ रहा तेरा काम यो। तेरा काम एक और भी था, जब तो बराबर मैं बोली गया ना, बेबे तू चली जा माँ के गेल, या के करेगी जाके, क्यों? मैं क्यों ना जा सकती? ये प्रिया आ गई थी, दोनों चली गई, ये उसने नाट जाऊं और तन्ने भेज दूं। प्रिया तो आ गई थी उरे, और मैं तो इस घर में सूं। तो तू आड़ै सै, फेर चली जाइए कोई। हाँ। बाजार में उड़ै दुकान दुआ दूं तन्ने एक। फेर चली जाइए कदे। ब्याह का लत्ता ल्याणा था, ठीक है, रोज रोज के मैं जाऊं सूं। तो कमी है के तेरे पे? कमी सै के तेरे पे? मेरे तै ही कही जाइए, बेरा सै मन्नै, जिसका आदमी में खोट हो ना, उसने सब दबा कर रखा करे। तू ही क्या ही दिन का कोनी। हाँ, या बात वे कह है, मन्नै सर पर बिठा रखी है तैं। अर तैं तो ई ढाल करण ला रही है, जणू तन्नै आड़ै छोड़ गयो, अर वे ब्याह में जा रहे हो। हाँ, तो ब्याह में भी चले जाएंगे एकले, मैं ना जाऊं उनके गेल, अर तू भी चले जाइए, कदे उरे रह जा, फिर मलाल रह तेरे मन में भी। हमने नू लागे ही ना, लेके जाना जरूरी सै, तो ले जावां ब्याह में, ना घर संभाल लिए। कौन संभालूं मैं घर? नौकरानी कोनी घर की, अक घर संभाले जाऊं, मेरा भी हक सै इस घर में। तो हक सै जिद्दे तो तन्ने कहा संभाल लिए, बहुए संभाला रे। अच्छा, अर छोरी, छोरी के करया करे? छोरी दो दिन आया करे, क्यों उस छोरी ने देख देख के कटन लाग रही तै? मैं कोन कटती छोरी ने देख के, वा मन्ने देख के जले है। तेरे समझ में क्यों ना आती या बात? वा तो मसाल ले आवे ना उड़ते ही, अर आंधी आग लगा दे तेरे में। मेरे गेल मजाक करण की तो जरूरत है नहीं, ठीक है? अर जा, प्या ले तू ही भैंसां ने पाणी, मेरे बस की कोनी। मन्ने एक काम और सै, मैं वो जाके आऊँ हूँ। के? घेर में जा आइए। के काम सै तन्ने, बताइए। इब सारे बता के जाऊँ के? हाँ, बताने पड़ेंगे, मैं भी तो बताऊँ सारे काम। हाँ, चले आजा, मुंह उठा के आंड्या। पहले तो नू बोल्या, बाजार में कोन जाणा, अर इब घेर का भी मैं ए कर आऊं, घर का भी मैं ए कर आऊं। वा चली गई महारानी बन के ने, उसका तो घर भी कोनी। आग लागण दे, मैं भी कोन करती इसने। ये पड़ोसी देख, आपके बालकां के कपड़े भी उरे ही सुखा ज्या। के बात, इसे बण ठण के कित जाओ हो? ऑफिस में जाऊँ, 2-3 दिन कोनी आऊँ, मैं बाहर जाऊँ ऑफिस का काम खातर। के बात, नू चाणचक किस तरह? चाणचक कोनी, कोई काम आ गया। अर माँ की सेवा करिए, माँ की आसंग कोनी। ओहो, मन्ने भी बेरा सै अक माँ की तबीयत खराब है, आज लग किमे काम करवाया है? किसने? वो तो उरा ना रू तो करना ही पड़ेगा। ना, ना, इब कित्ते कोन जाणा है, काम करणा है, मैं 2-3 दिन। कित्ते कोनी जाऊं, मेरा कोनी आ रहा कड़े का भी इनविटेशन, घर नहीं सूं। तेरा यो भी भरोसा कोना, 1 मिनट में ठा के झोला चाल पड़े तू। ठीक सै, हाँ। कोनी जाऊं इब। तन्ने समझा के जाऊं, चली ना जाइए घर तै बाहर किते भी। मैं बालक सूं कोए, अक छोटी टाबर सूं? बता दी तन्ने, घर ही रहिए और माँ की देखभाल करिए, मैं जाऊं। माँ की देखभाल करिए। हाँ। इस तरह समझा के गया है, जुकर तो दिमाग के कोनी मेरे में तो। हाँ प्रिया, ए बेटी, ठीक सूं। अब तू फोन कर ले ना, तो कत्ती ठीक हो जाऊं बात करके ने। और बेबे, तेरे ते दो बात कर सकूं मैं तो, हैं? और या महारानी तो मेरे तो बैठे ही कोनी। ना, ना। माँ। ए, रुक जाए, बाद में बात करूंगी बेटी। प्रिया का फोन आ रहा था। हाँ, बोल, तू के कह सै? कुछ ना माँ, के कहवै थी प्रिया? माँ बेटी, हाँ, बात नहीं कर सकती। इब तन्ने बताऊं के कहो थी वा? ना माँ, मैं भी बात कर लेती, मेरा भी जी करा था प्रिया तै बात करण नै। फिर? थारे धोरै फोन कोनी? फोन तो सै माँ। हाँ। फिर इब तो आ रहा था, ज्यां तै कहूँ थी। अर माँ, एक बात बता, के बात हुई थारी रोज की रोज रोटी खा ली के, के सब्जी बणाई, ये कोई बात हुई माँ? हम किम्मे बात करां, तू तो कदे पूछे कोनी के माँ के सब्जी बनाणी है, तन्ने भूख लाग री है के ना लाग री है। उसते दो बात कर ली तो तन्ने गलत लागे है। कद कोन बूझी माँ मन्ने तेरे तै, सारे काम तो तेरे तै बूझ बूझ के करूँ हूँ। अर तू ही प्रिया के पीछे पड़ी रह है, फोन मिला लेगी लेर जदे। मेरे तै कदे बात भी करे है, सीधे माथे बोले भी है तू मेरे तै? सीधा माथा मैं कोनी बोलती, मैं कौन सा तेरे सिर में लठ मारू हूँ? आए। माँ देख, फेर भूल गई ना तू, वो काकी का तन्ने बाजरे का चून ल्याणा था, यो तेरा काम सै बाहर का, अर फिर भी मैं करके आऊंगी। फिर मैं क्यों लेके आऊं भाई? मन्ने शर्म आवे है, आपे जाया कर, मैं कोन लेके आती। चून भी मैं मांग के लेके आऊं, क्यों? पीसणा कर कोन सके थी, बाजरा रख्या तो था। माँ पीसणा कर राख्या, चाकी पे धर राख्या सै। अर तू ही न्यू कहती, मन्ने तो बाजरा की रोटी खाणी है, मैं तो ज्यां तै ल्याऊं थी। तो मखा बाजरा धरया है इतना सारा, किस काम का, वो खा लेंगे उसने पिसवा के ने। ठीक सै माँ, मेरे में ही कमी है जो मैं तेरे तै पूछ ल्यूं सूं। मन्ने तो मेरा काम करणा है सै, जाऊं सूं मैं। जा फिर, मन्ने न्यू कह सै, मेरे तै बात कोनी करे। तू कौन सी दो घड़ी बैठ के मेरे तै बात करे है? बसते हांडी जाएगी। न्यू सोचे, क्या तै बूढ़ी धोरै बैठूं मैं, अपना और किमे काम करूंगी, टीवी देखूंगी, फोन चलाऊंगी, बस यो ही काम सै। माँ ने तो पूछे कोनी, अर जे छोरी बात कर ले है तो भी इसका आग लाग जा है। छोरा जाण की कहवै था, अक मम्मी मैं जाऊंगा, बेरा ना तैयार होया सै अक ना होया सै, बहू नै टिकड़े पाथे सै अक ना पाथे सै, जाके कहूँ हूँ। माँ। आ गया बेटा? आ गया। रोटी खा ली के माता? अरे मैं तो खा लूंगी, मेरी चिंता मत ना करे। तन्ने जित जाणा है उड़ै ताऊं जाइए। अरे भाई जाके ना फोन कर दिए, रोटी खा ली तन्ने? मैं खा ली माँ रोटी, और हाँ। प्रिया ने भी समझा दी है मैं, और दवाई टाइम पर लिए तू। बेटा, ले लूंगी मैं दवाई, ठीक सै ना, मेरी चिंता मत ना करे बेटा। और मैं आप संभाल लूंगी, बहू ने भी संभालूंगी, और बेटा मैं भी दवाई ले लूंगी। और काम ना करिए, वो आपे कर ली सारा घर का काम, ठीक सै? कोई बात ना बेटा, मेरी आसंग होगी तो मैं करवा लूंगी, ना होंगी तो बेटा वा मन्ने ना कहवै कुछ भी। और मन्ने 3-4 दिन लगेंगे, ठीक सै ना माँ? मैं जा हूँ इब, लेट आऊँ हूँ। 3-4 दिन कैसे, तू महीना में आ जाइए, अपणा एक जगह टिक्या रह। वो तो माँ जो कंपनी ने काम सै ना, इतने दिन रखेंगे उतने दिन रहना पड़ेगा उड़ै, ठीक सै? महीने रखना पड़ जाए, महीने भी रह जाऊँ उड़ै मैं। अरे मैं जा हूँ, लेट ना करे माँ मन्ने। बेरा ना आजकल के बालकां का हेरुआ घणा लाग्या करे। ठीक सै माँ। ठीक है। सुनो के? हाँ, बोलो। थोड़े बहुत पीसे दे दो ना। पीसे दिए थे रे। वो तो लाग लिए। तो इनके काम के लिए? मेरे सिर दुखे है घणा, अर आँख चेक करवा के आऊंगी। के ठीक, दे दो पीसे फिर। बस हम दिए के सारे? सारे लाग लिए, मैं झूठ कोनी बोलती। टेस्ट रिपोर्ट पाओ, उसमें देखिए। ठीक सै। खुद तो पूछे है कोनी, तू ठीक रह सै कि ना रह सै, हैं? अच्छा, पीसे मांग लो तो मुंह बना ले हैं। गए होंगे खेत कानी भी। ले, पीसे तो मिल गए। प्रिया धोरै फोन मिला लूं। हेलो। हाँ माँ। हाँ बेटी, ठीक सै? हाँ, हाँ, ठीक सूं, तू बता। बढ़िया है। मैं न्यू कहूँ थी, मन्ने आँख चेक करवानी है। अच्छा। आ जा ना, साथ चाल पड़िए। इब आई माँ, रुक। और तन्ने बेरा तेरी भाभी का तो, इसने तो ऊँ ए फुर्सत कोन्या। ठीक। आ जा। मेरी बेटी आ जाएगी तो काहे की चिंता कोनी, इनकी के बाट देखनी। माँ। हाँ। चल, चल हॉस्पिटल में। के करेगी तू जाके ने? तू भूली जा है मेरे तै ऊँ ए। ये मन्ने हॉस्पिटल में लेके जाएगी तू? माँ, मन्ने कद लड़ाई कर ली? चलो, मैं चाल पड़ूंगी साथ। कित्ते कोन जाणा, मेरी छोरी आण लाग रही है, मैं तो उस्से के गैल जाऊंगी। प्रिया आण लाग रही है? हाँ। माँ, उसने क्यों बुलाओ थे? क्यों? तेरा किमे ठा के लेके जा है? मेरी छोरी, बुलाऊंगी। वा बात कोनी माँ, यो काम तो म्हारा है, वा आके के करेगी? वा ही संभाले मन्ने, ठीक, कितनी तकलीफ हो, वा ही आके देखे है, तू तो पूछे कोनी। तो माँ बूझण तो लाग रही, और क्यूकर बूझ्या करे? चलो मैं चलूंगी साथ, और प्रिया ने फोन करके नाट दो। तू इतना दिखावा ना कर, अपना काम कर ले। जब कह दी ना, मैं तो उस्से के गैल जाऊंगी। फिर वे बात, उससे गेल जाऊंगी। माँ, मेरा भी तो किमे फर्ज है, मन्ने भी कर लेने दो पूरा। फर्ज देखती ना तो आज मेरी या हालत ना होती। आंख्यां तै दिखे ही कोनी मन्ने, ते और कति कम हो लिया। ठीक सै माँ, आगे तो तू कहेगी ना वो ही कर लूंगी। चल मेरे साथ चल। मैं तो या बैठी कोनी जा, ये भी पूछण आली बणे है। दिखाओगी ना लोगां ने कि बहू कितनी संभाल करे है माँ की। माँ कोई कोनी देखे, चालो, अर मन्ने किसे ते दिखाणा भी कोनी। मैं तेरे गैल जाके राजी कोनी। माँ। अपना काम कर। प्रिया रोज रोज आवे अपणो काम छोड़ के, या के अच्छी बात है? आवेगी, उसका घर कोनी, तू कौन सा रोकण आली? तो माँ राजी खुशी आ जावेगी, इब आण का उसका हक ना बनता, मैं चालूंगी आपके साथ। तू तो खुश है उसके ना आण में, नू सोचे तू तो छोरी आवे है अर माँ नोट उसने पकड़ा दे सारे के सारे, यो भीतर का काला तेरा कोनी मिटे। माँ, मिट रहा हमारे भीतर का काला तो, ना ए माने तो ले जा प्रिया ने, पर या अच्छी बात ना सै, उसका भी घर खराब हो है, इतना तो ध्यान दे ले। तू बताओगी मन्ने, हैं? मन्ने इसे संस्कार दे राखे हैं, मेरी बेटी अपना घर बसावेगी, समझ गई? तेरे की तरियां कोनी। ठीक सै माँ, ना माने तो आ जाएगी प्रिया ही, चली जाएगी। ये दिखाओ सै, जब बेरा नहीं कितना ध्यान रखे सै। भाई राम राम। अरे राम राम। के रोला राखे रहो घर में, सुख शांति तो है? के सुख शांति होती, या मनहूस म्हारे इसी आई घर में, रोज का कलेश रहे है। के बात होगी फिर? के बात होती, छोटी छोटी बात लेके बैठ जा है। ये बता, मैं घर में रहूंगी तो बोलूंगी, इसने लागू भूंडी कहती। कोई बात ना, समझा दो फिर, के बात होगी, लड़ाई क्यों करे जाया करो? इब वा छोरी ब्याह दी थी आधी। हाँ। अरे, उसका के यो घर कोनी? आ कोनी सके वा घर में? है उसका। बस, या सुहान कोनी इनके तो। बेबे आ रही है के ताई वो? अरे, वा के रोज आई बैठी रहे है। फिर मन्ने वक्त लाग्या, मखा रोज आई रहे हुआ था ताई। बताऊंगी तन्ने, और मजे लेना तू भी बहू की तरह खड़ा रहता है। ठीक सै, जाऊं मैं तो। ठीक सै, पड़ोसी भी कम नहीं, सारी इसकी वजह तो हो रही है, बोली जाएगी। काढ़ी जा है, पूरा घर सिर पर ठा ले है, लोगां ने सुनाई जा है। ल्यो, जुकर तो बेरा ना के हो गया इसका ऐसा। माँ। हाँ। हाय। हाँ। के बात? नू मुंह ढक्या किस तरह सुत्ती है? ए बेटी, मेरी आसंग कोनी। अच्छा। फिर दवाई तो दे दी, थोड़ा बहुत आराम तो है होगा। ना, कित आराम लाग्या है। वो डॉक्टर ने बेरा ना के दवाई दी सै मेरे ते। हाँ, हाँ, दवाई भी गात देख के देनी चाहिए थी। ये गोली के असर करे? ए बेटी। छोड़ इन बातां। मैं नू कहूँ थी, एक बार घर ने जाके आऊँ मैं। आए, के करेगी इसी तावली तावली घर ने? तने न्यू जाने, मैं बीमार पड़ी। बेरा सै बीमार है फिर, तो मैंने सारे घर का काम तो कर दिया, और 2-4 घंटे जाके आऊंगी। माँ की आंख दिखा के आनी है हॉस्पिटल में। बेटी, तू सांझ का नाम लेके जावे सै अर फिर आमती कोनी। तू मत ना मेरी आंख्यां में धूल। माँ, मन्ने बेरा है तेरी आसंग कोनी, आ लूंगी सांझ से पहले, पागल कोनी मैं। अच्छा बेटी, तू न्यू बता, थारे घर में और माणस कोनी, तू आंख दिखा के ल्याओगी उसकी के? आ बेटी, तेरी भाभी रही घर ना। माँ, माणस तो बतेरे हैं, पर मेरी माँ की चिंता किसे ने कोनी। सब ने थारे जिसी कामल बहू कोनी मिल रही। जद्दे बात आवे है थमने। बेटी। और मेरी बात सुन, दवाई दे दी है और पानी गरम करके धर जाऊंगी। मैं आ लूंगी 2-3 घंटा में। देखो हॉस्पिटल में कितना के टाइम लग गए। ठीक सै के? ए ठीक सै, तू तो बड्डक बड्डक जवाब बहुत देवे, हमने बोलना ना देती। अच्छा ठीक सै, कोनी दूं जवाब। छोरा का फोन, फोन करके ना कहिए, अक गाम गई सै के है के नहीं। मेरे धोरै बड़े फोन सै, उसा का पड़ोसिया का धोरै फोन आओगा, के जवाब दूंगी? फोन आण तै पहले आ जाइए। पहले ही आ जाऊंगी, और जे मेरा आण तै पहले आया फोन, तो ठाण की टाल कर दिए एक बार, जरूरी कोनी ठाणा। ठीक सै तो बेटी, जा, के मानना सै, नकटी सै, कितनी ये समझा ल्यूं, इसका अकल कोनी लागे। इसी मीठी मीठी बातां ना कह कह के ना मन्ने मोह लेवे सै। अर हाँ भरनी पड़ जाओ मन्ने। देखिए, क्यूकर खिंडा राखी हैं। कौन सा? मैं न्यू कहूँ थी, आगे तो अपना सामान संभाल लियो, ठीक है? रसोई में सारी चीज अपनी जगह धर दी सै, अर तेरे लत्ते भी तेरी अलमारी में धर दिए हैं। यो ही कहना था मन्ने तेरे तै। तो के बताना चाहो तू यो कह के ना? मैं यो बताना चाहूँ हूँ, आगे तो अपना घर संभालो, के तेरी बेबे संभालेगी? मैं तो म्हारे घर ने जाऊँ हूँ। तै के करेगी घरां? क्यों? के करया करे घर ने? मैं तो उठै ए रहूंगी। आगी समझ में तेरे? 3 महीने पहले तो गई थी, रोज रोज घर ने के है? अर ऊँ भी इस घर में के काम है मेरा? सारे काम तो तेरी बेबे करे है, मेरी जरूरत कोनी इस घर में। जरूरत क्यों कोनी? वा आपकी जगह करे है, जड़ै उसकी जरूरत पड़े है, डांगर का और घेर का, रोटी बनानी सवेरे, सांझ बनानी, पोता बारी, और किमे काम कोनी? तो वे काम भी वा ही कर देगी, मैं ना करूं, ठीक है? अच्छा, उसका घर कोनी, वा आड़े ये काम करण आओगी? ना, ना, वो उसका घर कोनी, उसका घर तो यो हो रहा सै, और मेरा घर उसने वो बना दिया, मैं तो उठै ए रहूंगी। तो चाहवै के है, क्यों जलै इतनी उसनै देख के नै? क्यों, के गलत कह दी मन्नै? वा उरै आवै तो अच्छी बात सै, अर मैं चली जाऊंगी तो गलत? गलत तो किम्मे कोनी, वा आड़ै आवै है, मेरी माँ उसनै बुला ले है, क्यों उसनै लागै है कि वा ए कर सकै यो काम, तन्नै कोनी कहंदी। ठीक सै, तो मन्नै न्यू लागै है सारे काम वा ए कर सकै, मैं ना कर सकूं, समझा दी ना तेरे तै, अर मन्नै लेण ना आ जाइए। अरे तो तै तेरी जगह है, वा आपकी जगह है। ना, मेरी जगह तो मन्नै कोई रहणे ना देता, ठीक है? अर तेरी माँ नै भी कह दिए, बुला लेगी उसनै, उरै बसा लेगी। कित्ते कोन चालगी जा? हाँ, मैं तो जाऊंगी। बैग ठा के चाल है। हाँ। ओ रे, इलाज बढ़िया कर देगा यो। नहीं माँ, दवाई देखी कितनी महंगी दी है। अच्छा, एक बार में इतनी महंगी दवाई देगा तो फिर। कोई बात कोन्या। होया माँ आराम किम्मे? के बताइए प्रिया? हाँ, एक दिन में आराम हो जाएगा। इसी बात करै, दवाई लेगी जद आराम होगा। के हो गया भाभी? ना, किम्मे कोनी होया, तू बता, क्या हो गया? न्यू ना, के बोलण लाग रही है तू? ये मैं बताऊंगा। ए माँ, छोड़ ना, बिटोड़ा में तो गोसे ही लिकड़ेंगे। गोसा कोनी, यो बिटोड़ा घरां जाण की कह है। क्यों, घर नै किसकै आग लगा के आओगी इब? जो उरै आग लाग रही सै ना, उसतै बचदी जाऊं म्हारै घर नै, ठीक है? मन्नै ना फूकणा उरै। के मतलब सै तेरा? देख जीजी, यो घर तो तन्नै संभालणा है, फिर मेरी के जरूरत सै उरै? के संभालिए इसा? मेरी माँ जीवै है ना, इतणे आऊं हूँ, आगे आण की भी टाल कर दूंगी। हाँ, जो संभालणा है वो तो तेरे तै संभलता कोनी, तेरा घर क्यों ना संभालती तू? क्यों? के उजड़ गया मेरे घर का? अब तू संभाल के आ जाके। मन्नै सारा बेरा, ठीक, मेरा मुंह ना खुलवावै तू। मैं न्यू कहूँ तू मुंह खोल ले ना आज, के करेगी इसा? देख ले, कितनी तेज। अरे, ये इतनी बोलण लाग रही खड़ी खड़ी, और तेरै शर्म नहीं आती कती भी? तो मैं के कहूँ? ना भाई, तू तो के कहेगा, भुआ बणा ले इसनै। मेरे गेल भी लड़ के आई भीतर। के कलेश कर राखी छोरी या? हाँ, उड़ै ही खड़े खड़े बूझिए तू भी। देखिए या बन्नो, क्यूकर जबान चलाण लाग रही है। ये बात क्या हुई है छोरी? बैठ जाओ पहले, बैठ के बतलाओ आराम तै। वो गदर ठा रख्या, घर ना दर ठा रहे तो। हम तो क्यूकर ना दर ठावां थे, जिनका घर वे कोन डट रहे। तो के कहती भाई या? एक बात बता बाबू, जाके मैं माँ नै दिखा ल्याई तो कुण सा पाप कर दिया, कुण सा गुनाह कर दिया? जा ये टाइम पे दिखाओ तो क्यां नै फोन करै मेरे धोरै? प्रिया, मन्नै कही थी माँ तै। ए, तू रहण दे बस। ईब तो शर्म कर ले। भाई, किमे या भी ठीक कहंदी होगी, इसकी भी तो मानो। मैं भी तीसरे दिन देखूं छोरी, तू आड़ै टांडा टेरा ठा के आले है। ले। बाबू, तन्नै थोड़ी बहुत शर्म आवै सै के नी? अरे मैं तो तेरी जामेड़ी हूँ, ये तो छोड़ पराए हैं कहेंगे, तू भी कहण लाग गया। देख ले माँ। बहू बेटा, भगवान। गलत कोनी कहंदा तो मैं भी इसनै। ठीक सै प्रिया, मैं तो भुंडी लागूं सूं, मैं ना बोलती थारे बीच में। बाबू, राम राम। देख। राम राम माँ। राम राम जी। थम न्यू चाणचक? चाणचक दे तो आणो पड़ गयो। बाबू। हाँ। मन्नै दे दो तलाक। अच्छा। थारी छोरी राखो थारै घरां। के बात बेटा? मेरी माँ नै बीमार छोड़ के आ गया। फिर क्या हो गया? और काम हो गया था, माँ भी बीमार थी। उसकै हार्ट अटैक को झटको आ गया, दवाई दिवा के हॉस्पिटल में भर्ती करा के आया सूं। इसनै आप आली माँ अच्छी लागी, एकली घरां वा बूढ़ी लुगाई संभाली कोनी। जी, मन्नै फोन करया था इसके धोरै तो। रोज की रोज तीसरे दिन फोन कर देंदे, अच्छी बात कोनी है। आए प्रिया, तन्नै जब बेरा था मौसी की आसंग कोनी, फिर क्यों आई बेबे तू? ए, चुप हो जा, तू दे पहले ज्ञान। जब कह दी 2-4 घंटा खातर आई थी, फिर होगी लेट। न्यू भी बाड़े रह जिए, 2-4 घंटा खातर नहीं, ये बाड़े रह कि मैं कॉलेज जा। किसी बात करो जी थम, मैं आगे तै ना करूँ इसी गलती। ना, ना, आज छोरी। तीसरे दिन अच्छी लागै तू घर ना आई। तो स्याणा, इसकी के गलती है? अरे इसी ए तू लागी, तीसरे दिन छोरी धोरै फोन करै है, क्यों घर में छोरा नहीं था या बहू नहीं थी? बाबू, मैं तो कहूँ थी माँ नै, मेरे साथ चालो, प्रिया नै ना। ये नहीं दिखा लिया इसके थे डॉक्टर तै तन्नै? अरे एक बात, चुप हो जा। एक बात और बाबू, इसनै म्हारै जम्मा छाती में राडी गेर दी। मेरी माँ नै भी किमे किमे बोला, मेरै भी स्यामी बोला है। अरे या सारी गलती इसकी है। बेटा। इस छोरी नै बसा लेण दे। रोज की रोज तीसरे दिन ले हरिया छोरी झोला ठा के आड़ै आ जा है। तन्नै शर्म भी नहीं आती? भेजोगे तो बार बार क्यों इनका घर पाड़ण लाग रही है तू? स्याणा, गलती होगी मेरे तै। बेटा, आप भी माफ कर दो। हाथ ना जोड़ो माँ, हाथ तो मैं जोड़ लूंगा। इबकाले तो मैं ले जाऊंगा, जो इबकाले गलती करी तो मैं नहीं रखूंगा। ना, ना, मैं आगे तै ना आऊं। और माँ मेरे धोरै फोन ना कर दिए छोटे मोटे कामां खातर। भाभी, मन्नै माफ कर दे। जो काम इस घर में तन्नै करने चाहिए, जिन कामां में तेरी बूझ होनी चाहिए, उन म्ह आगे चौधरण मैं बनी रही। प्रिया, हम तो तेरी भलाई खातर कहवां थे, देख ले, कमी निकलगी ना आखिर में। और आप भी मन्नै माफ कर दो, आगे तै कहोगे ना तो ही आऊंगी, माँ कै फोन करे तो ना आऊं। ठीक रहेगी, तेरा घर बस जागा। अरे बब्बू, माणस नै ना सिर सामणा चाहिए, तन्नै भी न्यू देखणी, तेरी छोरी रोज तीसरे दिन आवै सै। भाई, मन्नै नहीं बेरा था, मैं तो सवेरे खेत कानी लिकड़ूं हूँ, मन्नै नहीं बेरा था गेला तै बुढंगड़ करके रही है। तीसरे दिन फोन कर दे, आगे तै ध्यान राखिए, छोरी का घर ना उजाड़े। स्याणा, आई मेरे समझ में आ गई। बहू बेटा ए काम आवैंगे। और बेटी तो सारी पराई। छोरी घणी अच्छी कोनी होंदी। माँ, ठीक, मैं जाऊँ हूँ, मेरी सासू की आसंग कोनी, संभालनी जरूरी है। ठीक सै बेटी, तू तेरी सासू नै संभाल, अपना घर सासू तो ठीक सै।